ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्री ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा
ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतय इदं न मम यजमानस्य लक्ष्मी गणपतिदेवता परिपूर्णानुग्रहकटाक्षप्रसादसिद्धिरस्तु तथास्तु अनन्तरे अर्कगणपतिदेवता परिपूर्णानुग्रहकटाक्षप्रसादसिद्ध्यर्थो अर्कगणपतिदेवता हवनं करिष्ये తర్వాత అర్క గణపతి హోమం జరుగుతుందండి. కావున అందరూ కూడా మనస్సులో ఓం అర్క గణపతయే నమః అని అర్క గణపతిని మనస్సులో స్మరణ చేసుకుంటూ ఆ యొక్క ద్రవ్యం వేస్తూ ఉండండి. ఓం నమో గణపతయే శ్వేతార్క గణపతయే శ్వేతార్కమూల నివాసాయ వాసుదేవ ప్రియాయ దక్ష ప్రజాపతి రక్షకాయ ఓం గం गणाधिपतये स्वाहा अर्थगणपतये नमः ओम नमो गणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गं गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गं गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गं गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गं गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गं गणाधिपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गं गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गं गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गं गणाधिपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गं गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गं गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गं गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय
ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्षप्रजापति रक्षकाय ओम गम गणाधिपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्षप्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापते रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणाधिपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा ओम नमो गणपतये श्वेतार्क गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दक्ष प्रजापति रक्षकाय ओम गम गणपतये स्वाहा अर्क गणपतय इदं न मम अर्क गणपतय इदं न मम अंदरू पलकंడి अनेन कृत श्री महागणपति सहित लक्ष्मी गणपति सहित अर्क गणपति देवता हवनेन भगवान् सर्वात्मकः सर्वं श्री महागणपति सहित लक्ष्मी गणपति
सहित अर्कगणपति देवत सुप्रीत सुप्रसन्न वरद भवन्तु। एतद्फलं महागणपति लक्ष्मी गणपति अर्क गणपति दिव्य पादारविन्दार्पणमस्तु। गणपति प्रसादं शिरसा गृह्णामि। अनन्तरं यजमानस्य श्री जातकरीत्या संभवित आदित्यादि नवग्रह दोष निवृत्त्यर्थो आदित्यादि नवग्रह हवनं करिष्ये। ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुर्विष्णु राइट తర్వాత తర్వాత ఆదిత్యాది నవగ్రహ హోమం జరుగుతుందండి. ఏమైనా సరే జాతకరీత్యా తెలిసి తెలియక దోషాలు సంభవించి ఉన్న ఆ దోష నివృత్తి కోసమే నవగ్రహ హోమం ఇప్పుడు నిర్వహిస్తాము. కాబట్టి అందరూ కూడా మనస్సులో ఓం నవగ్రహాయ నమః అని నవగ్రహాలకు స్మరణ చేసుకుంటూ మీకు ఇచ్చినటువంటి ద్రవ్యాన్ని చేస్తూ ఉండండి. ఓం ఆదిత్యాది నవగ్రహ దేవత పరిపూర్ణానుగ్రహ గణాక్ష ప్రసాద సిద్ధ్యర్థో ఆదిత్యాది నవగ్రహ హోమం కరిష్యే. ఓం ఆసత్యేర్వర్తమానో నివేఢేన మృతం మర్త్యం చ హిరణ్యేన సవితార్థేన దేవోజాది భువనాని పశ్యన్ స్వాహా. ఓం ఆసత్యేర్వర్తమానో నివేఢేన మృతం మర్త్యం చ హిరణ్యేన సవితార్థేన దేవోజాది భువనాని పశ్యన్ స్వాహా. ఓం ఆసత్యేర్వర్తమానో నివేఢేన మృతం మర్త్యం చ హిరణ్యేన సవితార్థేన దేవోజాది భువనాని పశ్యన్ స్వాహా. ఓం ఆసత్యేర్వర్తమానో నివేఢేన మృతం మర్త్యం చ హిరణ్యేన సవితార్థేన దేవోజాది భువనాని పశ్యన్ స్వాహా. ఓం అగ్నిలోదం వృణేమహే హోదానం విశ్వవేదసో అస్య యజ్ఞస్సు సుకృతగ్గు స్వాహా. ఓం గద్రుద్రాది ప్రదేశే మీడిష్టమాయ తప్యసే ఓజేమ సంతమగో హృదయ స్వాహా. అధిదేవతా ప్రత్యధిదేవతా సహిత సూర్యగ్రహ ప్రీయత. ఓం ఆప్యాయ స్వరవేదనే విశ్వదస్వామౌష్ణ్యం భవారాజస్య సంగధే స్వాహా. ఓమాప్యాయ సురవేదనే విశ్వదస్వామౌష్ణ్యో భవావాజస్సరంగధే స్వాహా. ఓమాప్యాయ సురవేదనే విశ్వదస్వామౌష్ణ్యో భవావాజస్సరంగధే స్వాహా. ఓమాప్యాయ సురవేదనే విశ్వదస్వామౌష్ణ్యో భవావాజస్సరంగధే స్వాహా. ఓం అప్సుమే సోమో బ్రవీనంతర్విశ్వాని భేషుజ అగ్నించ విశ్వశంభోమాపశ్చ విశ్వభేషరే స్వాహా. ఓం గౌరీపమాసులాంగక్షత్యేకపదే త్రిపదే సాచతుష్పదే అష్టాపదే నవపదే బభూషే దాస్రాక్షరా ప్రమే వ్యోమన్ స్వాహా. అధిదేవతా ప్రత్యధిదేవతా సహిత చంద్రగ్రహ ప్రీయత. ఓం అగ్నిర్మోర్ధాదివ కౌత్పరే పృథివ్యా అయం అపాగం రేతాగం సుజనపదే స్వాహా. ఓం అగ్నిర్మోర్ధాదివ కౌత్పరే పృథివ్యా అయో అపాగం రేతాగం సుజనపదే స్వాహా. ఓం అగ్నిర్మోర్ధాదివ కౌత్పరే పృథివ్యా అయో అపాగం రేతాగం సుజనపదే స్వాహా. ఓం శివరా పృథివిభవాక్షరాడి వేషరే యచ్చార సర్వసప్రధా స్వాహా. क्षेत्रसमुद्रावधिगम्भिदेनेव जगावसि गावश्वं वोढयित्रिवादनोर्वडातीदृशे स्वाहा. अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित अंगारकग्रहप्रीयत. ओम उद्बुध्यस्वाग्ने प्रत्यार्केण विष्णापूर्तेदकं त्रिगेधा वगिञ्च पुरः कृण्वग्स्वामितन युवानमन्वादागं सहित्वेदन्तु वेदक् स्वाहा. ओम इदं विष्णुविचक्रमे त्रेधारदने पदो समूढवस्य भागं सुरे स्वाहा. विष्णोरनाडवति विष्णोः पृष्ठवति विष्णोस्तप्रे स्ता विष्णोस्योरसि विष्णोः ध्रुववसि वैष्णवसि विष्णवे त्वा स्वाहा. अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित बुधग्रह प्रीयता. ओम बृहस्पते दर्योर्हात् युवजुभादिकृतवज्रेषु यद्दीरेच्छवदत्त प्रजातरस्पादृढन्धेहि चित्रग् स्वाहा.
ओम बृहस्पतिर्दर्योर्हाद्युमद्भादिगतवचनेषु यद्देदच्छवदत्त प्रजातरस्माद्रणन्ते चित्रज्ञ स्वाहा ओम बृहस्पतिर्दर्योर्हाद्युमद्भादिगतवचनेषु यद्देदच्छवदत्त प्रजातरस्माद्रणन्ते चित्रज्ञ स्वाहा ओम बृहस्पतिर्दर्योर्हाद्युमद्भादिगतवचनेषु यद्देदच्छवदत्त प्रजातरस्माद्रणन्ते चित्रज्ञ स्वाहा ओम ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्तादुषेवतः सृजो वेनावः समुद्धिया उवास्य विष्ठासुरश्चयोरवदुरश्च स्वाहा ओम इंद्रं वश्वस्परहवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवल स्वाहा ओम अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित गुरुग्रह प्रियता ओम शुक्रंदे अन्यत् जरंदे अन्यत् श्रोपे हरे द्योरिवासे विश्वाहिमायावदुस्पदावपुत्रादे बुधनिहराद्रस्त स्वाहा ओम शुक्रंदे अन्यत् जरंदे अन्यत् श्रोपे हरे द्योरिवासे विश्वाहिमायावदुस्पदावपुत्रादे बुधनिहराद्रस्त स्वाहा ओम शुक्रंदे अन्यत् जरंदे अन्यत् श्रोपे हरे द्योरिवासे विश्वाहिमायावदुस्पदावपुत्रादे बुधनिहराद्रस्त स्वाहा ओम इंद्राणी वासुनानि सुरपत्ते भावश्रवो मह्यस्यावृन्दिरसावृदेवते स्वाहा ओम इंद्रमृत्वन्ते विवाहि सोम यथाशार्याते अभिवस्तुतस्य तव प्रणैति नवशूरशर्मन्नाभिवासन्ते कवयस्यज्ञा स्वाहा अतिरेवता प्रत्यतिरेवता सहित शुक्रग्रह प्रीयता ओम शवग्निरग्निविस्कर छन्नस्तपत सूर्यः संवादो वा त्वरपापसृत स्वाहा ओम शवग्निरग्निविस्कर छन्नस्तपत सूर्यः संवादो वा त्वरपापसृत स्वाहा ओम शवग्निरग्निविस्कर छन्नस्तपत सूर्यः संवादो वा त्वरपापसृत स्वाहा ओम यमाय सोमगुरुतयमाय धूता हविः यमगोहेग्नौ चतुर्ग्निर्दोरङ्कृत स्वाहा ओम प्रजापतिं मनसा ध्यायन् आयुः प्रबोधे स्वाहा अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित शनैश्वरग्रह प्रीयता ओम गयानश्चित्राभूतोते सुरावृतस्सगावृता स्वाहा ओम गयानश्चित्राभूतोते सुरावृतस्सगावृता स्वाहा ओम गयानश्चित्राभूतोते सुरावृतस्सगावृता स्वाहा ओम गयानश्चित्राभूतोते सुरावृतस्सगावृता स्वाहा ओम आयंगोः प्रश्नक्रमेधरन् मातरं पुनः वितरं च प्रयन् शुभ स्वाहा ओम नमोऽस्तु सर्पेभ्यो ये च पृथ्वी मनोजे अन्तरिक्षे दिवितेभ्यः सर्पेभ्यो नमः स्वाहा अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित राहुग्रह प्रीयता ओम गेदं कृण्वन्न गेदवेवेशोवर्या वेशरे संसिद्धिर्जायधा स्वाहा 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 ओम ब्रह्मादेवानां पदवे कवीनां सर्वविप्राणां महिषामृगाणां शेरागृध्राणागस्वैर्वणानां सोपवित्रवत्केतरे भन् स्वाहा सचित्रचित्रं चतुरेन्दमस्मै चित्रक्षत्र चित्रदं योधा चन्द्रं रयिं पुरवीरं बृहन्तं चन्द्रचन्द्राभिर्देवस्व स्वाहा अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित केतुग्रह प्रीयता ओम त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा मृत्युञ्जयायेदन्न मम परं मृत्योनुपरेहि बन्धायस्ते स्वैतरो देवयानात् चक्षुष्पदे शृण्वदेते ब्रवीमिमानः प्रजागवरीर्शोभोतवीरान् स्वाहा मृत्युञ्जयाय इदन्न मम అందరూ పలకండి అనేన కృత ఆదిత్యాది నవగ్రహ హోమేన భగవాన్ సర్వాత్మకః సర్వం శ్రీ నవగ్రహ దేవత సుప్రీత సుప్రసన్న వరద భవంతు ఏతద్ఫలం నవగ్రహ దేవతా దివ్య చరణారవిందార్పణమస్తు तस्य यजमानस्य श्री मूलानक्षत्र प्रयुक्त श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी शारदांबिका देवी दिव्यानुग्रहकटाक्ष प्रधान सिद्ध्यर्थो महाकाली महालक्ष्मी महासरस्वती हवनं पारिष्ये
ఇక ఈ రోజున మూలా నక్షత్ర ప్రయుక్త శారదాంబాదేవి వారి నక్షత్ర సందర్భంగా ఇక అమ్మవారికి మహాకాళి మహాలక్ష్మి మహాసరస్వతి స్వరూపిణి అయినటువంటి శారదాదేవికి హవనం జరుగుతుంది. అందులో ప్రప్రథమంగా ఆ యొక్క మహాకాళి అమ్మవారికి మహాకాళి మహాలక్ష్మి మహాసరస్వతి స్వరూపం కాబట్టి ప్రప్రథమంగా మహాకాళి అమ్మవారికి హోమం జరుగుతుంది. అందరూ కూడా మనస్సులో ఓం మహాకాళియై నమః అని మనస్సులో జపం చేసుకుంటూ ద్రవ్యం వేస్తూ ఉండండి. ఓం జాతవేదసే సురవామసోమరాతి యతోనితః దివేదః సనః పరుషతి దుర్గాణి విశ్వానావేవ సింధన్దురితాత్యగ్నిస్వాహా తామగ్నివర్ణాన్ తపసాజ్వలంతీం వైరోచనీం కర్మఫలేషు దుష్టాం దుర్గాం దేవీం శరణమహం ప్రపద్యే సుకరసికరసే నమః స్వాహా అగ్నే త్వం పారయానం యో అస్మాత్ స్వస్తిభిరతి దుర్గాణి విశ్వా ఊష్ణవద్భే బహుళానవృమే భవ తోకాయతనయాగశం యో స్వాహా విశ్వానినో దుర్గః జాతవేదస్మిన్ ధన్ననామ दुरितादिवर्षे अग्ने त्रिवन्मनसा कृणानोऽस्माकं बोध्यविता तनूनां स्वाहा कृतराजिनगं सहमानभुक्त्यभक्तिनो भुवेम परमात् अधस्थानात् पुनः परिषदति दुर्गाणि विश्वाक्षामन्तेव अतिदुरिताद्भिः स्वाहा प्रत्नोषिकमे दिगोध्वरेषु सनाच्च होत नव्यश्च सत्सि वाञ्छाग्ने तनुवं विप्रयस्मास्मभ्यञ्च सौभगमायजस्व स्वाहा गोभिर्विष्णुमयि ज्योतिषिक्तन्तमेन्द्रविष्णु रणसञ्जरेव नागस्य पृष्ठमभिसंवसानो वैष्णवीन् लोक इह वारयन्तां स्वाहा कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् स्वाहा ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते स्वाहा ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते स्वाहा ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते स्वाहा महाकाళ్యాయే నమః. తర్వాత మహాలక్ష్మీ స్వరూపమైనటువంటి అమ్మవారికి మహాలక్ష్మీ హోమం జరుగుతుంది. మనస్సులో ఓం మహాలక్ష్మీ నమః అనుకుంటూ చేస్తూ ఉండండి. ఓం ఓం శ్రీం హిరణ్యవర్ణాం హరిణీం సువర్ణరజస్రజాం చంద్రాం హిరణ్మయీం లక్ష్మీం జాతవేదో మమావహ స్వాహా తాం మావహ జాతవేదో లక్ష్మీమనపగామినీ యస్యాం హిరణ్యం విందేయం నావశ్వో పురుషానహం స్వాహా ఓం అశ్వగోపామృతమధ్యాం హస్తినాద ప్రబోధినీ శ్రియం దేవీం మహ్మనే శ్రీర్మా దేవీం సుధా స్వాహా तां सोऽस्थिरां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहो बह्वदे श्रियं स्वाहा चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियल्लोके देवदुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे स्वाहा आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मी स्वाहा उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मनिना सह प्रादुर्भूतोऽस्ति राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्ध्यो ददातु मे स्वाहा शुक्रिवासाबलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाश याम्यहो
अभूतिमसमृद्धिं च सत्त्वान्निर्नुत मे गृहात् स्वाहा गन्धद्वारान्दुराधरुधा नित्यपुष्टान्तरीषिणी ईश्वरीगुं सर्वभूतानां कामिहोपह्वदे श्रियं स्वाहा मनसः काममागोदिं वाचः सत्यमशीमहे पशूनां रूपमन्नस्य मदिश्रे श्रयतान्यशः स्वाहा वर्तमेन प्रजाभूता मयि सम्भवगर्तमा श्रियं वासय मे कुले मातरं बद्धमालिनीं स्वाहा आतसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस मे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले स्वाहा आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा आर्द्रां यःकरिणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतङ्गावो दास्योश्वान् विल्लेजं पुरुषानहं स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा महालक्ष्म्यायै नमः తర్వాత ఇక సరస్వతి స్వరూపమైనటువంటి శారదామాతకు హోమం జరుగుతుంది. అందరూ కూడా ఓం శారదాదేవియై నమః అని అమ్మవారిని స్మరణ చేసుకుంటూ ఆ యొక్క శారదాదేవి హవనం నిర్వహించండి. ఓం శైవానస్య కుమారస్య కుమారే పౌత్రః పౌత్రికానాం ఉన్నతోన్నత విద్యాపారంగత్వదా సిద్ధ్యర్థో ఉన్నతోన్నత ఉద్యోగ ప్రాప్త్యర్థో శ్రీ శారదాంబాదేవి హవనం కరిష్యే. ఓం మేధాదేవి దిశమానా నాగాత్ విశ్వాదే భద్రాసు పరస్యమానా త్వజాదుష్టారుదమానా దురుక్తాత్ బృహద్వధేవ విదధే సువీరా స్వాహా त्वयादुष्टर्षद्भवति मे विद्वया ब्रह्माण्डश्रे ऋतत्वया त्वयादुष्टश्चित्रं विन्दते वसुधानादुषस्वद्रविणो न मेधे स्वाहा मेधां मैत्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना विभावा दत्ता पुष्करस्रजा स्वाहा अप्सराशुतया मेधा गन्धर्वेषु जयन्मनः दैवी मेधा सरस्वती सामा मेधासुरभिर्दुषताग स्वाहा पामां मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णानिगमेजगम्या ऊर्जस्वते पयसा बिम्बमाना पामां मेधासु प्रतीका दुषन्तां मयि मेधां मयि प्रजां मयि यज्ञस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्र इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्राजो दधातु स्वाहा महासरस्वत्यायै नमः. ओम मेधादेवी दुषमाना नागात् विश्वादे भद्रा सुमनस्यमाना त्वयादुष्टानुदमाना दुरुक्तान् बृहद्वधेव विदधे सुवीराः त्वयादुष्टर्षद्भवति देवि त्वया ब्रह्मागतश्रे ऋतत्वया
त्वया दुष्टश्चित्रं विन्दते वसुधानादिशस्वद्रविणो न मेधे स्वाहा मेधां महीन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना बुधा पाधत्तां पुष्करस्रजा स्वाहा अप्सरासु दया मेधा गन्धर्वेषु दयन्मनः दैवी मेधा सरस्वती स्वामां मेधा सुरभिर्विशुदाग स्वाहा कामां मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगदेजगम्या ऊर्जस्वते मयसा बिम्बमाना कामां मेधा सुप्रतीकादुषन्तां स्वाहा ॐ मयि मेधां मयि प्रजां मयि यज्ञस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्राजो दधातु स्वाहा वाग्देव्यै च विद्महे ब्रह्मवत्यै च धीमहि तन्नो वाणीः प्रचोदयात् स्वाहा ॐ मेधां महीन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना बुधा दत्तां पुष्करस्रजा स्वाहा अप्सरासु दया मेधा गन्धर्वेषु जगन्मनः दैवी मेधा सरस्वती सामा मेधा सुरभिर्विशुदाग स्वाहा मामा मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगदेजगम्या ऊर्जस्वते मयसा बिम्बमाना सामा मेधा सुप्रतीकादुषन्तां स्वाहा ॐ मयि मेधां मयि प्रजां मयि यज्ञस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्राजो दधातु स्वाहा वाग्देव्यै च विद्महे ब्रह्मवत्यै च धीमहि तन्नो वाणीः प्रचोदयात् स्वाहा ॐ सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणे विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा स्वाहा पद्मपत्र विशालाक्षे पद्मकेसरवर्णिने नित्यं पद्मालया देवि सर्वां पातु सरस्वती स्वाहा भगवती भारती पूर्णेन्दु बिम्बानना स्वाहा वाग्देव्यै च विद्महे ब्रह्मवत्यै च धीमहि तन्नो वाणीः प्रचोदयात् स्वाहा वाग्देव्यै च विद्महे ब्रह्मवत्यै च धीमहि तन्नो वाणीः प्रचोदयात् स्वाहा वाग्देव्यै च विद्महे ब्रह्मवत्यै च धीमहि तन्नो वाणीः प्रचोदयात् स्वाहा वाग्देव्यै च विद्महे ब्रह्मवत्यै च धीमहि तन्नो वाणीः प्रचोदयात् स्वाहा वाग्देव्यै च विद्महे ब्रह्मवत्यै च धीमहि तन्नो वाणीः प्रचोदयात् स्वाहा वाग्देव्यै च विद्महे ब्रह्मवत्यै च धीमहि तन्नो वाणीः प्रचोदयात् स्वाहा वाग्देव्यै च विद्महे ब्रह्मवत्यै च धीमहि तन्नो वाणीः प्रचोदयात् स्वाहा महासरस्वत्याय इदन्नमः అందరూ పలకండి అనేన కృత సంకల్పిత మహాకాళి మహాలక్ష్మి మహాసరస్వతి స్వరూపిణి శారదాంబ దేవి యథాశక్తి హవనేన భగవతి సర్వాత్మకః సర్వం శ్రీ మహాకాళి మహాలక్ష్మి మహాసరస్వతి त्रिगुणात्मिक देवी सुप्रीत सुप्रसन्न वरद भवन्तु एतद्फलं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती दिव्या पादारविन्दार्पणमस्तु ఎవరేం వేయొద్దమ్మా होम संपूर्णदासिद्ध्यर्थो जयाय होमं करिष्ये ओम चित्तं च स्वाहा चित्ताय नमः चित्तस्य स्वाहा चित्ताय नमः आगोदं च स्वाहा आगोदाय नमः आगोदिष्ट स्वाहा आगोद्याय नमः विज्ञानं च स्वाहा विज्ञानाय नमः विज्ञानं च स्वाहा विज्ञानाय नमः मनश्च स्वाहा मनसाय नमः शक्तिरेष्ठ स्वाहा शक्तिरेभ्यै नमः दर्शश्च स्वाहा
वर्षायेदं नमः पूर्णमासस्य स्वाहा पूर्णमासायेदं नमः बृहच्च स्वाहा बृहदेदं नमः प्रथन्तरं च स्वाहा प्रथन्तरायेदं नमः प्रजापतिर्च यादिन्द्राय विष्णे प्रायश्चित्तः प्रदास्येषु तस्मै विशस्समनमन्त सर्वाः उग्रस्सहिहव्य बभूव स्वाहा प्रजापतये नमः सर्वप्रायश्चित्तार्थो अनाज्ञातत्रयं करिष्ये ओम अनाज्ञातयज्ञस्य क्रियतेमिथो अग्नेत्रस्सकल्पतमोहिमिद्धरात्मक स्वाहा पुरुषरम्मितो यज्ञो यज्ञपुरुषरम्मितः अग्नेत्रस्सकल्पतमोहिमिद्धरात्मक स्वाहा यत्पावित्रावसादीर्घक्षारज्ञस्य मनोदेवक्तासः अग्निष्ठद्धोदाक्रतविद्विजाननितिष्ठो देवागम् अदुषो यजाति स्वाहा सर्वप्रायश्चित्तार्थो ओम भू स्वाहा अग्नयेदं नमः भुव स्वाहा वायवेदं नमः सुभ स्वाहा सूर्यायेदं नमः भूर्भुवः शुभः स्वाहा प्रजापतय इदं नमः अथ बलिं पूर्णाहुतिं दद्यात् అమ్మ అందరూ కూడా లేచి నిల్చొని మీ స్థానాలలో వెనక్కి జరిగి నిల్చోండి ఆ ద్రవ్యాలన్నీ కూడా తీసి పక్కన పెట్టేసేయండి అమ్మ అందరూ కూడా ఏమండి ఆకులు